Hi Satikan, सब बाला से ना अच्छा আজি अपन खान तो थंबनेल पर साइके न गुशी से होले भी मैं अपन खान के फर्स्ट कोई दिबो कि तो अंकल तो कैंसर पेशेंट एक तासे ना होगी ना अंति प्रॉब्लम खान के को होले भी इसी प्रॉब्लम ते होगी ना से और की प्रॉब्लम ते होगी ना से तो भी बाहर पर मुखान शॉर्ट पर डिस्कस करेगी ना जाबो होले तो जो तो बस्ती दी थाके अंकल आंटी दो और इतु गोर तो शिकुले तेला बच्चा खान पर रेंट ते थाके तो इति ट्रीटमेंट लगे ना बस्ती ना जागे ते इति ते खान ला बच्चा खान ला गोटे रेंट ते आइगे ना बहिगे ना से तो बिशु कथा सुरू न होगे ते आंटी अंकल ला नाम की आसे और अंकल तो किते बीमार हो जैसे किनी का हो ऐसे तो लोग कोई दिले बालो अच्छा पहले सर के थैंक्स दिया सर और भाई तो जन थैंक्स दिया सर मैं खान तो पादन दिया अपने खान वो तो क्रोला हब पर पिछे थैंक्स दिया सर तैला नाम तो भी यार अपनी तैला का माइक से बस्ती ये जैसे से तो तैला का बीमार कहानी को वाले पिछे डैम ना क्यों वाले पिछे और पर ना जैसल मार्च पर आजा कुरी के ना रेफल दे जैसे देखन केमो कैंसर सेनेक्स कैंसर से कोई से तो कैंसर से कोई देखन और एडमिट करी के देखन केमो रेडिएशन हालियो कोई से सब खत्म हो से होले भी ताई तो बेमार तो इमान फालतू न है और डॉक्टर खान को आता इतो सल्फेट कंटिन्यू जाओ कोई से तो पूरा कोई नहीं तो पैसा तो बोला पूरा साइड खानते लोगों ब्लॉग एक तब ना भी एको न है इनका कोई शैली पे एको न है अमी खान भी दुख पासे रे पे अमी प्रात तो पान भी से तो प्रा ते खान है अमी खान तो हो कोई ना तो तक ऐसे होले भी जाना मानो ना जाना मानो खो मानो सादी खान से ते निमिते विषय दुख पासे होले भी ये तो अभी खान जाने से तो 5-6,000 न है ना 700 2,000 नहीं के ना लाख लाख होता है ना इतो पूरा ना बारे हो इसे इतो सेल्फी और ट्रीटमेंट कंटिन्यू जब भी कोई से और इतो तो किनका होना इनका कोई था कि चले इतना तो ना बारे हो इसे इतो पूरा नहीं ले मतो पूरा मानो पीछे ऐसे सुर जाना मानो पीछे ऐसे तो पूरा एक पर मतो माने वो था कि होना कि कोई के ना अपने खाने हाथ में पीछे टेंस में है तो ताई खान या तो कौन बा मानो ब्लॉग अपने लगा ब्लॉग सा मानो तो जाने वो बाबा जाने मानो तो ये तो खानदान मानो बस्ती मानो और खोर मानो तो नशा ना इन्हें कभी भाभी हो लेबी न है तो लगा कोथा न है तो पिछे ताई खान भी दुख पाइसे जाना मानो ना जाना मानो पिछे ताई निमित्ते दुख पाइसे लेबी ये तो खत्म न करे तो पूरा मरम करे क्या ना पाची वाले दुनिया दे था कि वाले मन आसे तो पूरा ना तो पहले भी की होले भी दे तो भाषा वाले जी वो कोई के ना इनका दवाई की लो था कि होले भी ना बारो है तो पूरा अपने लगा ब्लॉक दे सा मानो जाने मानो ना जाने ममरम पूरा प्रार्थना दे होले भी फाइनेंस होले भी अमी खान खोर तो जन मतलब करे लाइक मान फाल कोई के ना कोई दिया से और कोमले पिछा से होले भी मन आराम नहीं तो पूरा और कौन बा मानो याते थाकी के ना याते सही के ना कौन बा मानता है तो अमी जाने से हो तो क्यों है ना इनका को मानो भी थाकी वो तो पूरा ताई खान लोगों दी भी अमी को ऐसे कौन होले भी बाबा जाने मानो तो सही के ना मोरम करे के ना प्रार्थना होले भी करे टीवी फाइनेंस होले भी मतलब करे ले कि मान फाल को के ना अमी सरप्राइज तो कोई दिया से थैंक यू सो मच और इतना अंतिम कोई ध्यान से ना तखन बस्ती दे थका मानो आसे ना नि खेती बाड़ी करी के ना खामानो आसे होइले भी खानदान मानो होबी नले बस्ती मानो खान होबी चिना जाना मानो खान होबी सब बेसी मानो ब्राता खान के हेल्प करी के ना इनका बेसी देर आइसे को आसे 2025 पर बीमार तो स्टार्ट हो जे एक साल पर कंप्लीट हो जैसे ना इना हो इना केमो भी हाली से रेडिएशन भी करिसे कुछ होले भी इतना भी अंकल लगा बेमार तो डिफरेंस तो इमान हुआ नहीं और डॉक्टर खान पर कोआ हिसाब के तो तला ट्रीटमेंट तो इतना खत्म न हो इतना कंटिन्यू जाबो लाइसे कुछ और तो किमान देर जाबो ना जाने किनिका होबो ना जाने और इतो ओपोर्टे ताई लगा लेफ्ट साइड लगा इतो काम भी इन्फेक्शन हो गिना से कुछ तो ताई बिखा पड़े इनका दूरी गिना भय से भी
তো আৰু এইটো প্ৰব্লেম এটা হৈছে বোলে প্ৰব্লেম এনেকা ওলাই কিনে এনেকা বেছি দুখ পাই কিনে আহি যাইছে তাই দুজনটো আৰু কোৱাঞ্চনা খালি দুজন হৈ কিনে তাই খান লা ফেমিলি বস্তি মানুহ তাই খান চব এনেকা আংকলকে চাই কিনে মৰম কৰি দি আছে তো এতিয়াতো আনকি পৰা কোৱাঞ্চনা তাই খান পাৰা তাকতো কিমান পাৰিছে আংকলকে চাই লৈছে এতিয়াতো সাৰ্ভিস থকা মানুহ নহয় নহলে বিজনেছ কৰা মানুহ নহয় তো ফাইনেন্সিয়েলি বেছি প্ৰব্লেম হৈ কিনে আছে আৰু মই জানে মই কেতিয়াবা এনেকা দুখ পা মানুহ নহলে প্ৰব্লেম থকা মানুহ আপুনি খান লগা সামনে আনি দিয়া তামতে আপুনি খান তো কেতিয়াবা মই চৰম নেখেলাই এই ধৰণে মই বেছি আপুনি খানকে খুশি পাই মই খুশি পাই কিনে আপুনি খান তো একো লাভ নাপাব হইলে ঈশ্বৰৰ পৰা আপুনি খানকে ডাবল ট্ৰিপল ব্লেছিং দিব কৈ কিনে এইটোতো মই বিশ্বাস কৰি কিনে এনেকা কাম কৰি থাকে আৰু আজি আংকল আন্টি লগা প্ৰব্লেম আপুনি খান লা সামনে দিয়া আনি দিছে মইতো খালি তাই খান লা খবৰ আপুনি খানকে জানাই দিয়ে আছে দে মইতো একো তাই খানকে দিব নাপাৰব হইলে দিয়াতো আপুনি খান হি পাৰব এইটো কাৰণে আপুনি খান লগা একাউন্টে 1 টাকা হবি 10 টাকা হবি 20 টাকা হবি এইটো 10 টাকা আছে শরম লাগে এইটো 2 টাকা আছে শরম লাগে এনেকা নহয় 1 টাকা জমা হতামতি তো 100 হব তো 100 জমা হতামতি তো লাখ হব তো না নহয় এইটো কাৰণে আপুনি খান 1 টাকা হবি 10 টাকা হবি কিমান পাৰে আপুনি খান প্ৰাৰ্থনা কৰি কিনা এইটো পইচা আংকল আন্টিকে পাঠাইছো কলি তো এইটো আপুনি খান লগা প্ৰাৰ্থনা কৰা লগা ব্লেজিং পইচা এইটো পৰা আংকল দাবই কিন কিনা খাইলে কিলে ভাল হ'ব না নহয় এইটো কাৰণে তাই দুজনকে এনেকা আপুনি খান লগা ডাঙৰ ব্লেজিং মানুহ মৰিবলৈ থকা টাইমতে মই খান এনেকা ইকি লগতে কাম কৰি কিনে কিমান মানুহকে বাচাই কিনে আহিছে না নহয় ঈশ্বৰ বাচিব মৰিব এইটো ঈশ্বৰ হাতে আছে হইলে এইটো দুনিয়াতে থকা টাইমতে মানুহ তো ট্ৰাই কৰিব লাগে তো মানুহ ট্ৰাই নকৰিলে তো ঈশ্বৰ হেল্প নকৰিব তো এইটো কাৰণে মই খান মাংস ফানি হলে ট্ৰাই কৰিব লাগে তো এতিয়া মই আংকল আন্টি লগা প্ৰব্লেম আপুনি খান লা সামনে আনি দিছে আপুনি খান তো সব বুজিছে কৈ কিনে ভাৱনা কৰি আছে আৰু আংকল কেনেকা ট্ৰিটমেণ্ট লৈ আছে কিতা কি কৰিব আছে এইটো খালি আজি নহয় কিনে পিছে দিবি আপডেট আপুনি খানকে ক'ব এইটো কাৰণে তো তাই খান একাউণ্ট নম্বৰ আৰু স্ক্ৰিনৰটো হৈছে ক'লে তো মানে জিপে নম্বৰটো স্ক্ৰিনকে দুইটা নম্বৰ দি কিনে আছে কেলে লিমিটেড আছে আজিকালিতো না দিনতে 20 টাইমছ ট্ৰানজেকশ্যন হৈ যায় সকলোতো বন্ধ হৈ যায় এইটো কাৰণে এইটো আৰু এইটো দুইটা নম্বৰ দি কিনে আছে এইটো আন্টি লগা বাচ্চা খান লগা আছে তাই খান লগাই আছে এইটো দুইটা এইটো কাৰণে কোনটো ওলাইতে আপুনি খান হাল দি লিবি হৈ যাব কৈ কিনে আপুনি খানকে কৈ দি আছে আৰু যদি কোনোবা আংকলকে লগ কৰিব কোনোবাটো লগ কৰিব কয়ে কোনোবাটো ফোন কৰি কথা কৰিব সুধি থাকে এইটো কাৰণে এইটো নম্বৰ দুইটাতো তাই খান লগাই আছে আপুনি খান এতিয়া কণ্টেক্ট কৰি কিনে যদি আপুনি খান আংকলকে লগ কৰিবলৈ মন থাকে নহলে আংকলকে কথা ক'বলৈ মন থাকিছে ক'লেতো এইটো নম্বৰতে ফোন কৰিবি কৈ কিনে এইটো জনাই দি আছে তো কোৱা নিচিনা এনে 3 দিন 4 দিন 5 দিন এনেকা ৰখি চাব এনেকা হৈ কিনে কেনেকা হ'বলৈ আছে আংকলটো ট্ৰিটমেণ্ট কেনেকা যাবলৈ আছে এইটো খান চব আৰু এমাউণ্ট আপুনি খান আংকলকে দিয়াটো কিমান আহিছে এইটো চব আপুনি খানকে ক'ব তো এনে 3 দিন 4 দিন ৰখি চাই কিনে আৰু আংকল আপডেট আপুনি খান লগা ওচৰতে আনি দিব তো আজি লগা ভিডিঅ'টো এতিয়াৰপৰাই এণ্ড কৰি ল'ব মৰম পৰা লাইক শ্বেয়াৰ আৰু ছাবস্ক্ৰাইব কৰিবি আৰু মই লগা নেক্সট ভিডিঅ'টো লগ কৰিব দিছোঁ বাই বাই